हाय, ए हरिया। हाँ। के करण लाग रही सै यो? सारे गोसे फोड़ गेरे तन्नै अकल कोनी के जमा ए? माँ, तन्नै तो नू कही थी गोसे की हेल ल्या। फिर साबत लेणे थे ये, ये आले फोड़ के भर दिए इसमें। ये इसमें ना अड़े कोनी। ओ डांगर सी तू, म्हारे क्यूकर पल्ला पड़गी निरभाग तू? मर ले नू ना, तोड़ दूंगी ना थोबड़ा तेरा। और फिर न्यू कह दे सै इसने कहा ना भोली सै या। गोसा में दे दूंगी थोबड़ा तेरा। सुण गी ना, मर ले परे नै, चल। चल, मर भीतर नै। भीतर नै हो ले, क्या कड़ा है? तू पिट्टै इसनै? सारे गोसे फोड़ आई। इतनी मेहनत तै पाथे थे मन्नै, और उन पर जाण जाण पाँव और टेकै सै। आले गोसे कोए ल्या करै के फोड़ के, सूखे हों तो फोड़ के भी देख ले, कती गार थे वो। बेचारी बाळक सै, तू समझाओगी ना तो सीख जाएगी। 23 साल की नै मन्नै बाळक जाम दिए थे, बाळक रह रही है के या? या भी मेरी उम्र की सै, जितनी उम्र में मैं आई थी। अरे काम सिखाओगी तो सीख जाएगी या। कितने क दिन सिखाऊं इसनै? छोड़ दे, जा बेटी भीतर नै। फोड़ दूंगी हूड इसका। छाती फूक रही सै, मरदी भी कोनी कट जा रांद इसकी। सारी हाण इसके सिर पर चढ़ी रह है। तन्नै लागू सिर पर चढ़ी, तू तो बाहर लिकड़ जा सै, मेरी छाती फूकै है या। सरक ए थोड़ा, हाँ। के बात, दिन में सोगी? बाहर क्या रोला माच रहा था? वो तो माँ अर बाबू लड़न लाग रहे दोनों जणे। क्यां तै? क्यां तै के? माँ गोसे फोड़ आई। गोसे क्यां तै फोड़ आई? मन्नै के बेरा स्याणा, या तेरी माँ पागल सै, चालदी चालदी भी आडे काम करी जा। तू परे नै हो ले, यो कंबळ मेरे ती दे दे, मैं सोऊं सूं, गोसे पाथ कै आई मैं भी। तै तो नहीं फोड़ के आई है? ना, ओळे काम मैं ना करया करूं। ठीक है, नू तो तै। आए माँ। हाँ रे। ये लत्ते धो के मशीन बाहर नै छोड़ दी, भीतर धरवा देंदी। इब धरवा दूंगी, के बात होगी? धोई थी मन्नै मशीन, जब धरी है, मखा सूख के पाछे भीतर धर दूंगी ना, पाणी पाणी हो जाएगा भीतर। तू तो रहने दे, मशीन में पाणी न्यू का न्यू पड़्या है। धो दी मन्नै, देख तो लियो एक बारी उठ के। माए। हाँ रे। मेरा दूध ताता कर दे, ले पी के जां जिम में। आज 80 किलो वेट ठाणा मन्नै। के काढैगा जिम में जाके नै, हाइट तो ओड़ की ओड़ रह रही है। भाभी, तू फालतू ना बोल्या कर, जो काम है तेरा वो करया कर, ठीक सै? काम तो तू कर ले इब, बहुत दिन हो गए तेरे खाली हांडते नै। ठीक सै, इसकी भी बात करनी पड़ेगी मधु आला बटेऊ तै। ओ भाई, किम्मे जरूरत कोनी, ठीक सै? शर्म आवै के थोड़ी बहुत है? कोई छोरी भी जीजा साला काम कराएंगे के? शर्म की के बात है भाई, मेहनत करके खाओगा तू। माँ, पर ओड़ै कोनी जाऊँ, और किते डगर जाऊँ काम पर, ठीक सै? संदीप। तो बात करेगा। बात करेगा, तड़कै किम्मे हो गया, फिर वो छो आगा मन्नै यार, मेरी इज्जत और तार देवे तम तो। अरे इतना तावै क्यां तै है, इसा के कह दिया भाई इसने? हवा लागी माँ इसकै, यो कौन सुणै इब? हवा तो तेरै भी ला रही है, चर चर बोलण ला रही है। घणा ना बोले, बहुत बोलने लग गया है। जिम में के काढेगा? देश के बाळक जा हैं, प्रैक्टिस करके आवे, मैं कर आऊंगा, नंबर हूँ। के कलेक्टर लागेगा तू? आर्मी में तू लागण का नी, पुलिस में तू लागण का नी। नौकरी तो लग गया जा, पर तेरा साथ सिद्ध है, वेट तो मैं मारूंगा। और रहण दे वेट मारण नै, वेट के नीचे दब के मर जाएगा। तू भी इसे का गुलाम है के? ए, रांड का गुलाम है। घणा मत बोले, एक भैंस का दूध तो खुद जोक जावे है, काम करता है धंधा। बेटा, तू बटेऊ तै बात कर ले, इसने भेज देंगे। ठीक सै माँ, कर लूंगा बात। और के, ना तो न्यूए हांडी जाएगा यो। रोटी घाल दे, मन्नै ड्यूटी जाणा। ड्यूटी बाद में चले जाइए, पहले उसके बटेऊ तै बात कर लो फोन पे, इन्नै खून पी रख्या रोज। ठीक सै। बुआ। क्या हो गया रे? लैटरिन में कौन गया था? न्यू का न्यू पड़्या है। भाई के बताऊं, वा बहू है गई होगी बावळती। कोई बात तो नहीं बुआ, मैं नेहरू और कान्नी जा आऊंगा। अरे मैं गेर दूंगी पाणी, जा आइए। कोई बात नहीं, कर लियो, मैं जा आऊंगा नेहरू और के, मिल भी आऊंगा उससे। खून पी लिया इस बहू ने तो मेरा। मधु है, ए मधु। देख, के तू पागल थोड़ी सै तू, हैं? लत्ता भी कोनी सर पे, कड़ै लत्ता तेरा? भीतर होगा। तू कड़ै सर हांडेगी के? तेरा सुसरा आ गया तो रे। तो बाबू ए तो है। तेरा बाबू सै तो तू छाती फूक रही है म्हारी, हाँ? तेरी जो गुट्ठा मैं। मारेगी क्या मन्नै तू? मारेगी के तन्नै? उस लैटरिन में पाणी क्यां तै कोनी फूक्या करे तू? क्यां तै बेशरमाई हो रही तेरी? हे माँ, उसमें तो तेरा बेटा बड़दा देख्या था मन्नै। सारे उल्टे काम मेरा बेटा ही करे सै, तू तो क्या मना कर दी? और के? देख ले, ये लत्ता दे दे, तू भीतर जाके दूसरा ओढ़ आ। के हो रहा है यो? हो के रहा है, या पागल ल्या के छोड़ दी घर में। खाण का बेरा ना नहाण का बेरा इसने, रिश्तेदार आगे भी बेइज्जती करवाए रखा है। या चुन्नी छोड़ मेरी, इब तू शर्म वाली बनेगी, हाँ? छोड़ या चुन्नी। आड़े सिर उघाड़ के गया, बदल लेगी भीतर। हाँ, ये भी इज्जत आली बणै सै या, फूहड़ सी। चल, मारे बहुत। वो भीतर नै, वो भीतर नै। चल, अरे चुन्नी दे। छोड़ दे चुन्नी ना, मेरी सै ना। छोड़ मेरी चुन्नी। मैं भीतर नै। तेरा लगा दूंगी मुंह का आगे। इसनै दलदर नै दे दे धक्का आड़े तै। क्यों खून पी रखा मेरा? ब्याही आ री छोरे कै। फिर ब्याही आ री है, तन्नै छाती फूकेगी। सारी हाण इसके पीछे पड़ी रहे है। आराम तै भी समझा लिया रे कदी बर। मानै कोनी तेरी बुआ या। तू भी कम कोनी। मैं तो कम आप्पे कोनी, शिक्षा दूं इसनै काम की, लेवै तो कोनी शिक्षा। ये लग जाएगा टडाण नै, झोटे की ढाळे। ए, छोड़ दे, छोड़ दे। के करण लाग रही सै तू यार? बोल, लिकड़, लिकड़। ए, लिकड़ बे। ए माँ, छिपकली। ये छोड़ देगी, हाँ? छिपकली। छिपकली, मेरा भी फोड़ दिया भोभरा। ए माँ, तू आगे आ गई, मैं तो छिपकली का मारूं थी। फिर न्यू मारा कर रखे, सारे ढोबरे फोड़ गए, वा चीनी खिंडा दी सारी, नुकसान का घर तू, क्या करके छोड़ेगी? उल्टी घाल दूंगी चीनी ना तो, पर वो छिपकली, वो रोटियां में पड़े थी। तेरे, तू मर जा ना खा के उसने। माँ, दर्द हो सै। ओ बुढंगड़ है, इसनै काढ दे घर तै, क्यों मैं पागल कर दी जमा थमने? बोले, हाँ, डर लगी के? माँ! तेरी ये चुन्नी दे, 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 तेरा लगाऊंगी मुंह का आगे। तेरा माँ, के करण लाग रही सै? घेर का दिख रहा है, माँ गलाऊंगी। माँ, दुखण लाग गया मेरे। बोल। ले, तेरा फांसी और लगाऊंगी तेरा। करेगी फिर? मर जाएगी माँ। करेगी क्या? हाँ। मन्ने के मैं ना करया। चल भीतर, बेड पर जरूर, तेरा काम तो करना पड़ेगा मन्ने। पड़ा रह। मधु ए, ए मधु। हाँ। यो के है? यो तो उसने बुढ़ी ने बांध दी मैं। क्यां तै बांधी है तू? तै के कोई जानवर है? हैं? भाई, वो रसोई में छिपकली थी अर मैं उसने मारू थी, अर फिर गलती तै मेरी सासू आगे आ गई होगी, गिलास उसका लग गया। तो बावली, इसे काम क्यों करया करे तू? डिम्पल। राम राम। राम राम, ठीक सै? के बात जी, ये डांगर पशु है, न्यू बांध के जोड़ के गेर राखी है? बांधा क्यां तै रे? बांधी माँ ने। किस टाइम? इब थोड़ी देर पहला। आपने बेरा इसके दिमाग का जिसा है। मेरा दिमाग तो ठीक सै, वो बुढ़ी का दिमाग ठीक कोन्या। डट जा, माँ आगी। फिर आ ही जागी, मन्ने के डर लागे है, इससे ना बांध के गेरी थी मैं। मौसी, अच्छी बात सै के, या भीतर जुड़ के गेर राखी तमने? भाई, इसने जुड़ के ना गेरू और के करूं मैं? कुआं में डूब के मरूं के? नरा नुकसान करे सै। तो फिर इसका दिमाग का कोनी बेरा तमने? तो दिमाग खराब था तो इसका थारे घरां रखता, म्हारे क्यों मुंड मारी? दिमाग तेरा खराब सै। तू चुप हो। अरे मौसा, तै पहले बताई कोनी थी के? एक तो आराम तै बोल, तेज ना बोलो, गलती करेगी तो कहीं भी जागी। अच्छा, तेज भी ना बोलूं, मरवा दूं थारे हाथ तै इसने। ई मार के दिखा मेरा भाई आ रहा, मार, मार, मार ना। मौसी। पागल है तू? अच्छी बात नहीं रहेगी। मोटा दिमाग वाली। तो हम क्या टकरावा, बावली सै या? अच्छा, बावली है, पहले कोनी दिखी थी तमने? या मारण लाग रही डांगरां की ढाल, इसने पागल खाना में छोड़ आओ। तन्ने छोड़ के आऊंगा पागल खाना। अरे एक तार लाख तै इस घर में छोड़ूं कोनी मेरी बाण ने। ओ बेटा, हाथ जोड़ूं कोनी आती के, तन्ने तो मेरा मुंह की कहनी छीन ली। इसने ले जा, जा कबाड़ ने, हमने जरूरत कोनी इसी बहू की। थमने जरूरत कोनी है, तो आ जाइयो कोर्ट में, उड़े मिल लेंगे, लेके जाऊं इसने। तू जा। चले। चल। नू करया करेंगे। कर रखी है। ले जाण दे। ले जाण दे ना, अगला मर्जी तै ले जा है। रोज नुकसान कराया। देखूंगी कितने एक दिन रख लेगा। लकड़ा कबाड़ करता है। जा, बैठ जा जाके, रोटी ले उतर खातर जा। अच्छा, किस बात पे लड़ाई हो गई थी इनकी? तो माँ बताण तो लाग रहे हैं, बांध के गेर रखी थी छोरी। वा बुढ़ी घणी तेज हो रही है। चिंता ना करे बेबे, इब आगी ना अपने घर ने, यार रे, उड़े कोई जरूरत कोनी जाण की। अर खंदा ना दिए डिम्पल भाई, देख, बड्डा बेशक हो। एक तर लाख तो मैं कोनी भेजूं, उड़े इसकी पार ना पड़े। इसका किते दूसरी जगह ब्याह करांगे। दूसरी जगह? याड़े पूरे पाट गए के जो दूसरी जगह ब्याह करोगे? के बोलण लाग रही है तू? भारी होगी कितना आज आई है तो। भारी ना होई, राख लेंगे अपनी ना याड़े, पर दूसरी जगह के जरूरत है भेजण की? हाँ, मैं आड़े रहूंगी माँ, तेरे धोरे रहूंगी मैं। ए, मेरे धोरे तो रह जा, मेरे कोई दिक्कत कोनी। तो बेटी नू काम ना चाले, माँ। भोली रहेगी कती ये। दो रोटी मांगे या बेचारी, ठीक सै, और कुछ कोनी मांगदी। दो रोटी दे जाइयो, अगर नहीं दी जांदी हो, भीख मांग के इसका पेट भर दूंगा बाण का, ठीक सै। रहण दे, इतनी बड्डी बात ना मारे, खुद तो भूखा मरता हांडे तू। ये तो भिड़ी जांगे 24 घंटे, नू तो देख ले, इब छोरी आ रही है, किस हाल में आ रही है यार। तुम फालतू ना बोलो सारे, इसका समाधान करना ही बे। समाधान के करना? इन्हें दवाई दवाई दवा ल्यावांगे, हो जाओगा आराम। हो के रहे है इसके दवाई दुआ की जो? सारा हंडा लिया ठीक सै, जब तू आई कोनी, जब दिखाण लग गए थे इसने। एमआरआई करवा लेंगे, दिमाग में किमे इफेक्ट पाओगा तो। हाँ, मैं पागल सां। किमे ज्ञान कोनी, इब तू बताइए। मन्ने तो नू लागे है, दिमाग की नस इसकी भी दब रही है, जद इतना उछलता हांडे है। तू जाके तेरा काम कर ले, मेरा पहले ही दिमाग खराब हो रहा है। मैं तो काम ए करूंगी, काम ए करण तैयार नहीं इस घर में। जा ना। संदीप, मन्ने भूख लाग रही, तू किमे ले आ ने। रोटी चटनी धरी है। ए, बोलण ते बाज कोनी आ रही। ले आऊं बेबे, चिंता ना करे, ठीक सै। हाँ, जा। तू कित जा, मैं जाऊं सूं। बैठ जा। रे थान खड़े सैं, घर के सब काम पड़े सैं, सपने में कोको आवे। उरन तो सारी पाक रही है। उरन है ये देखो। किसका है ये? तेरे तो फोन को कटन बेरा नहीं, आदमी हद कर रहा है। ये तोड़ ले। हाँ भाई, बोल, क्या हो गया? क्यों मुंह लटका रहा है? कोर्ट में सिमो ना लिए। फिर अच्छी बात सै बेटा, या तो टेंशन की कौन सी बात सै? कटी रहन दे, बिना ही कहे तलाक दे देगी, ना तो आपां ने केस करना पड़ा रे। तलाक देवांगे। और के करांगे? उस बावली ने रखांगे के? मन्ने एक जगह तेरे ब्याह की बात कर रखी है, उस तै बात करूंगा। बाबू दूसरा ब्याह तो करेगा, और जब फेर इसी आगी तोर? ना बेटा, इब का तो पढ़ी लिखी ल्यावांगे, और जींस पहरण आली बहू, इस बरगा बोल बेटा ना ल्यावां, इसकी थोड़ी चलाऊंगी मैं इब का। इसे ने तो रांद काटी थी, अक ठीक सै बहू। मैं तो तन्ने आगे कर दूंगा, देख लिए दाऊं। ठीक सै, मैं देख के आऊंगी, मेरी मर्जी की बहू ल्याऊंगी इब का। फिर नुकस लिकड़या तो? मेरे बेटे की जिंदगी खराब कर दी तन्ने, कुहा दिया दूज परे। कोई बात ना बेटा, चल तू घरां, आऊं हूँ मैं, ये घिया तोड़ ल्याऊं थोड़ी सी। फिर मैं देखण गया जी तो दाऊं सुथरी लागै थी। सुथरी ना चाटेगा, उसमें गुण ए कोनी। ये तो नर और के दे दूंगा, मेथी तोड़ ले, कढ़ी खावांगे सांझ ने। ठीक सै तो, मेथी तोड़ ल्याऊं मैं। तू एक आधी घिया और हो तो तोड़ ले। के माँ रोज की रोज घिया है घिया, मेथी तोड़ ले और रहने दो घिया। अरे रायता बन जाएगा। तू ना खाइए भाई, मैं खा लूंगा। मेथी के परांठे तार दूंगी तेरा खातर, तेरा बाप खातर घिया बना दूंगी। अक्षय, जो बात थी वो तेरे ते सारी बता रखी। जो थमने मेरे ते बताई, मन्ने इसके घर के सारी बता दी। जब भी आड़े लेके आया हूँ, जब थारा छोरी पसंद आ जा है तो आगे बात बढ़ावांगे। पूछ ले के पूछना तन्ने। पसंद है बेटा छोरी तो म्हारे। के नाम है बेटी तेरा? तमन्ना। कै पढ़ रही है? बीए कर रही हूँ। ठीक सै बेटी, और भी किमे काम धंधा करे है? हाँ, सिलाई भी आवे है। चलो, कितने बाहण भाई हो? एक ए हूँ। ठीक सै बेटी, कोई बात ना। पसंद सै? ठीक सै छोरी। इब्बे बता दियो, काल ने कदे मेरा नाम बदनाम कराओ। किसी बात करण लाग रहा है अक्षय, तेरा भरोसा पा आए हम छोरी देखण ने। हाँ, भरोसा किसी बात है, इसका माँ माँ सै, बाप तो इसका है कोनी। कोई बात ना, ना है तो बाप यो खड़ा इसका। हाँ भाई, तो और फिर एक चीज और बतानी थी। हाँ। इसका पहनावा तो थमने कोई दिक्कत नहीं होनी चाहिए, बजरंग की यही चॉइस है। हमने के करना है भाई, बजरंग ने अर इसने घर बसाना है। म्हारा भावें किमे ओढ़ो अर किमे पहरो, बस हमने दो टूक दे दो टाइम तै, और इज्जत तै घर ने रह जाओ। ठीक सै, फिर आगे बात कर ल्यूं हूँ और अपने आगे पाँच आदमी हाँ, भेजियो। ठीक सै। ठीक सै बेटा। चल। ठीक सै, आ जाओ। ठीक सै बेटी। माँ ए, ए माँ। हाँ रे, के बात होगी? मधु का तलाक हो गया। हो गया? हाँ। चलो, ठीक सै, निपराम होगे, दूसरी जगह ब्याह देंगे इब। मधु। मधु, बेटा, किमे खाया था के तन्ने उल्टा? ना। तो उल्टी क्यां तै लागी? फिर उल्टी क्यां तै लागी? माँ, डॉक्टर के ले जा एक बार। अरे भाई, के डॉक्टर के लेके जाऊं? माँ बनने वाली है या। माँ? हाय माँ, या के कहानी बनी? अपने तो करम एक लाठी आगे चाल रहा है, भगवान बेरा नहीं म्हारे के लिपट लिया के। के बताऊं भाई, मैं खुद फंस गई। तो माँ, इब के राह घाट होगा आगे? बात कर ले बटेऊ तै भाई। तलाक हो गया, इब के बात करनी रह गई उनतै? और फिर उड़े दुख पावै थी या। तो आपां इब के करांगे? इब छोरी ने जीण कोनी दे, या तो मौत मारेंगे, इसे भुंडे माणस सैं, दया धर्म कोनी उनके ऊपर है। बटेऊ ने अपना बालक तो देखेगा, के बेरा वो मना ले उनने। चक्कर आवें मन्ने। ओ चल बटेऊ तू। अंदर क्या जोगा, या कहानी कोनी बने रे। माँ, मैं करूँगा किमे समाधान। कर भाई, या बात तो। बजरंग जी। डिम्पल। थारे धोरै काम आया हूँ मैं। बोलो। तलाक तो लिया, आपने बेरा। हाँ। लेकिन मधु के पेट में बालक सै। बालक सै? हाँ। किसी बात करण लाग रहा है? म्हारा छोरा का तो ब्याह सै, रिश्ता कर दिया हमने तो। तो माँ, थम इन्हें धक्का तै रिश्ता करया है। और मेरी बात सुनो, चलो कोई बात कोनी, इब उसका के इलाज होगा? तलाक हो लिया जब, म्हारा किमे लेणा देणा है कोनी इन गेली। तो मौसा, वो मर जाएगी। फिर मर जाएगी तो फूक आइयो ठा कै, थारा बारणा सै, हमने के सुणाणा है तू? तलाक होया पाछे कुण से बालक पैदा हो जा है? मौसी, हाथ जोड़ूं हूँ मैं, मान जाओ मेरी बात। माँ, बालक तो अपणा ए है फिर। यो ना मानै, मेंटल यो। डिम्पल, तू थारे घर नै जा भाई, और उसने संभाल ले अगली ने। म्हारा कोई लेणा देणा कोनी, म्हारा छोरे के ब्याह की तैयारी करांगे हम भी। जब तै ले गया था ना चौड़ा हो कै नै, अक मेरी भाण नै ब्याहूंगा, ब्याह दे इबे। हाँ? लिकड़ गई हवा तेरी। ईब कित ब्याह दूं, उसके पेट में बालक सै मौसी। हमने कोई मतलब कोनी, थारे चक्कर में म्हारा छोरा रंडा मार दे के। मैं तेरे पैरां में पड़ूं, मान जाओ मेरी बात, मेरी भाण की जिंदगी का सवाल है। खड़े हो जी। अरे वा आड़ै आगी तो म्हारी जिंदगी नरक कर देगी, पागलखाना। मूसां सी काढी हमने तो धक्के मार के। मौसी, वो कित जागी? कुआं में गेर आ, बांध के पां। मान जाओ मेरी बात। तू उसका भाई है, तू सोचेगा उसके बारे में, हमने किमे कोनी बेरा। जब तै इसका भज भज पां उठा था तलाक खातर ही। तो उसके पेट में बालक सै, उसने हमने के बेरा कड़े तै ले रही है, चल तू आड़े तै। हाँ, चल। जा अपने घर ने। मौसी, मान जाओ ना मेरी बात। ना, हमने इसी जरूरत ना है। जब तलाक के हो गया, तेरा मेरा म्हारा के लेणा देणा रह गया? भाई, तो बाबू धक्के क्यों मारो हो? धक्के ना मारूं हूँ, बाहर छोड़ के आऊं। चल भाई। छोड़ा, छोड़ा। जा भाई, भगवान भला करे तेरा। म्हारा तो छोरा का सुथरा रिश्ता हो रहा है, हो जाने दो इसका ब्याह। थम तो न्यू चाहो रंडा ही हांडे जा। यो देख ना कुकर बोल उसका नी। हिमायती सै ना यो तो, वो पागल नै ल्यावेगा। इब ना बड़न दियो मेरे घर में, कद राजी हो रहा हो। तेरी जिंदगी नरक बन जाएगी। मौत ना आई, तेरी याद क्यों आई है, लंबी जुदाई। बता दो ना, इतनी देर तै चुप बैठे, के रहा? के बता दूं स्याणी, किमे कोनी रहा उड़ै, धक्के मार के घर तै काढ दिया मैं। तो फिर अपना घर रहा भाई, तू रोवै क्यां तै है? ए बावली, यो घर तेरा कोनी, तेरा तो वो घर था। बावला है तू तो, वो तो उस बुड्ढी का था, यो तो मेरा घर है अपना, है ना भाभी? यो घर है मेरा। श्याणा, रोए तै कुछ ना होवे, इब के होगा, न्यू बताओ। होना के हो था, माड़ी किस्मत लिखवा के ल्या रही है, कोई कोनी इसका। ए झूठा, तू रहा मेरा भाई। आए बेबे, तू एक काम कर देगी? के? जहर खा ले तू। वो मीठा हुआ है? जम्मा मीठा हो। खा लूंगी मैं। भाभी, तू भी खाइए, मीठा बताओ भाई। और मीठा तो मन्ने घणा अच्छा लाग्या करे। खा लूंगी मैं। मैंने देसी हलवा बना रखा है। कित धरया है? भीतर, तू वो खा ले। हाँ। श्याणा, तुम पागल हो के? किसी बात करो थे इसके आगे? और के करूं, तू नू बता। वो तो इसमें बिचारी में समझ कोन्या, ना या के सोचती। भाण सै थारी, अर इसे नै थम जहर द्यो। अच्छा, मन्ने बेरा है कोनी मेरी भाण सै, हैं? तू बताओगी? बावली तिल तिल मरेगी या, जू जू यो बालक पेट में बड़ा होगा, लोगां की और दुनिया की बातां नै या कुकर सहवेगी, नू बता मन्ने। थम इब्बे कुछ ना सोचो, सब कुछ ठीक हो जाएगा। उस भगवान पे भरोसा रखो। उस भगवान ने तो माड़े लेख लिख रखे हैं, म्हारे भी और इसके भी। जे भगवान ने बुरे दिन लाए हैं ना अपने, तो अच्छे भी लावेगा, टाइम आओगा अपना भी। देखो, क्या होगा। तुम बैठो, मैं थारे ती रोटी खा ल्याऊं। सुबेरे के नुए लिकड़ के जा रहे हो नरना बासी। मन्ने भूख कोनी, मैं ना खाऊं रोटी। नू रोटी छोड़े तो कुछ ना होवे। मैं खा लूंगा, तन्ने बता दूंगा। दुख जाएगा, सुख आएगा। मन्ने ना बेरा, शॉपिंग करा के ल्या मन्ने। तो ब्याह में कितना खर्चा हुआ है? फिर मैं क्या करूँ, खर्चा होया है तो। 2-3 दिन में करावांगे, एक बार किते आ जा हैं, फिलहाल कोनी हाथ में। मन्ने पार्लर में इब्बे जाणा है, शॉपिंग भी करके आणी है। मेरे लिए कच्ची कितना रुपये लेके आ। ले पार्लर में जा, 10 रुपये पड़े हैं, ले। 10 रुपये में किम्मे कोनी हो। तमन्ना। 2-3 हजार रुपये लागेंगे सासू माँ, देखिए नाटै है। पार्लर में? हाँ, 3000 का तो फेशियल होगा। फिर बेटी आज ना तो तू तड़कै चली जाइए, पीसे आ जाण दे एक बे। ओ तेरी के, वा नू कहा करती 15 रुपये ले सहेलियां के, और के काम है? बेटा घणे चोचले हो लुगाइयां के, 15 रुपया में कोनी होवे। वो जाया करदी रे, सदा ही ना उसका मन्ने ना बेरा, वा के करया करती के ना, मैं अपना हिसाब ते चालूंगी। तो मेरे क्यों सिर पर चढ़ा है? माँ पै ले लिए, दे दिए माँ इसने रुपये। मन्ने तो रुपये चाहिए, चाहे आप देओ और चाहे सासू माँ देओ। अरे मेरे धोरे कड़े हैं इतने रुपये, ये तो 3-4 हजार रुपये मांगे है। तो माँ सारा हिसाब तू ही राखे है, घर में तेरी ए चाले है। ले लिए माँ पै। अच्छा, मेरे गला गेर दी भी तने या। हाँ। माँ, 3-4 हजार रुपये तो पार्लर खातर और 5000 रुपये शॉपिंग खातर चाहिए मन्ने। 10,000 रुपये दे दो। घणा गरम दिमाग ना करे बेटी, 2-1 हजार रुपये तो पड़े मेरे पे, उन्हें में काम चला ले एक बार और पाछा देखांगे। ठीक सै, दो तो लेके आओ और फिर बाद में देख लूंगी, 2 दिन बाद में जा आऊंगी पार्लर में, और के करूं। ठीक सै, तो ले आऊं मैं। बुआ। हाँ भाई फराटा। ये अच्छी बात तो करी कोनी थमने। के कर दिया? और एकले एकले ने ब्याह लिया बजरंग, बुलाए भी नहीं हमें। भाई के करां, इसी तावल होगी थी, चुन्नी में ल्याए सां बहू ने, किसे परथे करां थे, तने बेरा नी। कोई ना, मैं तो बलिया आली काम जाके आया था, सोचा जांदा जांदा बजरंग की बहू देख जाऊं। किन्ने है भाभी? इब या गई तेरी भाभी, या ही तो थी बजरंग की बहू। या? हाँ। न्यू कुकर? इसी ए सै भाई, फैंसी भाभी ल्याई हुई कतरी, उस बरगी बावली कोन्या। अच्छा है बुआ। और? साला ही पाड़ दिया, खूब खोद के टोही थमने तो। किस्मत में थी इसके। आजा, चा पानी पी ले, आ जाएगी तने वा, पार्लर पर गई है। भाभी। हाँ? किस तरह रेल बन रहे हो? आपके चक्कर में तो मन्ने वार होगी, मैं गया भी कोनी। क्यों? तू आड़े तै जाओ थी जद पहली नजर पड़दी ए सोच ली थी, अक किसे गैल ब्याह कराऊंगा, पर इब बेरा पाट्या, तै तो मेरी भाभी है। अच्छा, तो इब कोई फायदा कोनी देवर, इब तो मेरा ब्याह हो लिया, अगले जन्म में देखांगे। अगले जन्म की पक्की है ना? भर तो लूंगी हाँ, पर शॉपिंग करवानी पड़ेगी, नखरे ठाणे पड़ेंगे, हाथां पे नहीं, पलकां पे बिठा के राखनी पड़ूंगी। अरे तन्ने तो सर पे बिठाई रखूंगा, बस तू हाँ भर ले अगले जन्म की। फेर पक्की है देवर। अच्छा, और कौन से गाम ते? राम राम। राम राम। किस टाइम आया फराटा? मैं सवेर का आ रहा हूँ, थामे बेरा ना कित जा रहे थे। अरे मैं खेत कानी चला गया था आज। अच्छा। बैठो। और सुना? बस ठीक ठाक, मेरा तो चालण का ही टाइम हो गया था, मैं जाऊं था। डट जा, आज, आज। ना, मन्ने परसों ऑफिस में जाना है, और काल घर नीचे जा लग रहा, काम करा दूंगा थोड़ा। हाँ। वार हो रही है, लेट हो जाएगा। कोई बात कोनी, ले बैग लिया मैं भीतर ते। माँ। हाँ। मैं थोड़ी देर रितु और कानी हो के आऊँ हूँ, जी घबराओ मेरा। ठीक सै बेटी, जाया तू। कित जागी बेबे, आराम कर ले ना। भाई, बाहर जाना जी करा मेरा, मैं घुटन हो मेरा एक जगह पड़ी पड़ी। मान्या कर मेरी। अरे ओ डिम्पल, क्यों रोके है, जान दे यार। अरे जी। घर में बैठी बैठी बोर हो जाए बेचारी। जी और सा हो जाएगा, कोई बात ना, घूम आओगी। माँ, इसका तो जी और सा हो जाएगा, तेरी बात मानू हूँ। जो गाम राम में होने लग रही है, उसका क्या करांगे? आस पड़ोस में सब ने बेरा पाट गया कि बटेऊ का ब्याह हो लिया। तो भाई, के करूँ? पड़ोसियां नू भी बेरा है, या छोरी किस हालत में आई थी, इब इसके कित धक्के मार द्यां? माँ, मैं धक्के मारण की कोनी कहंदा, लेकिन बाहर लिकड़ू हूँ ना, तो शर्म आण लाग गई। हाँ भाई, ये जी ना मार देंगे जिंदे जागदे। बेचारा ने के देख्या रे, किसी बावली बात करण लाग रहा तू। भाई, चाहे किम्मे भी हो, यो बालक तो जमवाना पड़ेगा इब। अर के बेरा भगवान ने इसे के साथ इसकी जिंदगी काटनी लिख राखी हो। अरे भाई, दुनिया की ना सुना, ठीक सै, मैदान पड़्या, के बेरा के के कहोगी, अपने आप तो जी ले। एक काम करा ना माँ, गोली दवाई दे दे इसने। के कहन लाग रहा है, बताऊं तने? सही सोच ले रहा भाई। पूरे लाग रहे हैं इब। होण पे है बालक, कदे हो जाओ चाहे। गोली दवाई दे दे, शर्म कोनी आवे इसी बात कहते आना। अरे तेरी बाण सै, तने किस तरह कह दिया बात है, शर्म कोनी आई? खोल के मुंह बोल पड़ा या बात है। तो और के करूं? इसका बाप ने तो किमे सोची कोनी इसके बारे में। तन्ने दुख कोनी, दुख मन्ने भी है, ठीक सै। लोग मेरे ती भी तासा है, पर के करूं, मजबूरी है।